जय माता जी साहब। आज आपने हुणावां चारणां री बातां और नाहर सिंह जी रे लिखोड़ी कहानी। आप सुणजो, पसंद आए देखिए। सोरठ देश रो तलेजा नाम रो गांव और गांव रे ठाकर रो नाम अभय सिंह जी, जात रो परमार, बड़ो ही धर्मी राजा, लंगोट रो काठो, प्रजा पालक और धान रा कोठार भरियोड़ा और मिनख सोरा सुखी और 12 महीना नदियां और नाला बेवे है और सुख शांति रो राज और बढ़िया लहरां लागोड़ी है। पर लारला 2 वर्षां में काल पड़्यो और बरसात नी हुई और वे लोग सब गांव रा मालवा चला गया। और पहला जदे भी काल पड़तो तो लोग मालवा जावता, क्योंकि उठे हमेशा जमानो रेवे। और लोग सब मालवा चला गया। और एक दिन अभय सिंह जी ठाकर साहब कह्यो आपरे सेनापति ने के सेनापति जी, आपे हालो आज और अपनी जनता रा हालचाल पूछे आऊँ, फिरे आऊँ, की हालचाल है जनता रा। तो आप निकलिया है, घोड़े सवार हो गया है आप और पांच-सात जना साथी आते हैं और गांव में घूमे और लोगों ने समाचार पूछे है। करता करता घुमाई करता मंदिर गया और मंदिर में गूगरी चढ़ाई, मंदिर में पूजा कीनी, मंदिर में टोकरे बजाए, दीपक किया, प्रसादी कीनी और देवी में प्रार्थना कीनी, हे भगवान, हे इंद्र भगवान, बरसात करा, म्हारे लोग बहुत परेशान है, हे भगवान, बरसात करा। एड़ी प्रार्थना करी और अठीने मंदिर मां निकलिया है तो उत्तर दिशा रे मांयने जोरदार एक बादली छोटी कोनी दिखण ढूकी। जदे सेनापति जी कह्यो के राजा साहब, बरसात आवण वाली। के बरसात आवे है तो वाट ही देखो हो, पर बरसात कठे है बा सेनापति जी? तो के ना ना, बरसात आवेला। और करते करते 4 बजे जोरदार काली कोठड़ आई री और बिजलियां चमके है और ठाडो ठाडो बायरो बाजे है और उत्तर दिशा में बिजली खवे है और जोरदार बरसात बरसनी शुरू हो गई। और बरसात एड़ी कोठड़ जको हाथ में हाथ नहीं दिसे और बिल्कुल दिन में भी अंधारो हो गयो है। और अबे कह्यो अभय सिंह जी, तो आपे अपने बरसते मेस में ही घरे हालां। तो सभी आपरा घोड़ा दौड़ावता थका अठा में रवाना हुआ है। और घोड़ा दौड़ावते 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 अभय सिंह जी आपरो रस्तो भूल गया है और रन वन में चला गया। और जावते जावते और बरसात एड़ी जोरदार और करते करते अभय सिंह जी मी घोड़े रे माथे ही इतनी ठाडी हवा ही जिके में बेहोश हो गया। और घोड़ो लियोड़ो टपक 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 पड़्यो चाले है। और घोड़ा भी एक समझदार होता और घोड़े एक दियो धुकतो हुओ देख्यो। दियो देख्यो तो घोड़ो उन ले वो घरों रे आगे जाए ऊभो रह्यो और हिणहिणाट कियो। तो वे घर में एक महिला निकली। महिला देखियो के घोड़सवार और बेहोश हुओड़ो घोड़े रे माथे और घोड़ो लियोड़ो ऊभो है। तो वे महिला कह्यो के इने उतारणो को कर रह्यो, क्योंकि पुरुष तो सब बाहर गयोड़ा, काल पड़ेड़ो, महिलाओं घरे और वा ही चारणों रे ढोणी। तो वे आपरी देराणी ने हेलो कियो के कोई बाहर आओ। बाहर आया तो देखियो तो एक आदमी घोड़े रे माथे चढ़ियोड़ो और बेहोश हालत रे मां। तो देराणी जेठाणी बे जणे बड़ी मुश्किल में वे आदमी ने खोंचे ठेले ज्यां त्यां करे झूंपड़े रे मों लाया और घोड़े ने देराणी ले जार पाग्यों बांध दियो। और देराणी जी कह्यो के भाई सा, थे इने रात री सेवा करजो और हूँ सुबह आईश पाछी। तो वो बाई रो नाम तो नेड़ी बाई, चारणों री बेटी ही। तो वे कुसरा लाया, तगारी लाए और तप करे रात पूरी तपायो। आप देखियो कि यदि कोई आदमी खत्म हो गयो तो काले मारो कालो मुंडो हो जा है कि थारे घरे मिनख मर गयो। बड़ी सेवा कीनी रात पूरी, तपायो रात भर और सुबह रे टाइम वे थोड़ो पाहो फोरियो। पाहो फोरियो उन वे देखियो बाई कि है तो आदमी जीवतो। करता करता थोड़ी देर में वो आदमी सावचेत होए उठे बैठो हुओ। बैठो हुओ तो पूछ्यो, अरे हूँ कठे हूँ? तो के आप चारणों री ढोणी हो और म्हारो नाम नेड़ी है। और नेड़ी चारणी बाई रो नाम सुणते ही अभय सिंह ऊभा होए पगे पड़्या, अरे म्हारी माँ, अरे म्हारी बाई, म्हारो ए भाग जको थारे नेड़ी रे घरे हूँ आयो। और आप कुण हो? तो के हूँ अभय सिंह तळाद ठाकर साहब हूँ और इए तरीके में गया था घोड़ा घुमाने और यां बरसात हुई और यां में उठे फंस गया। चलो ठीक है, तो सेवा कीनी और आप कह्यो हमें हूँ तो रवाने हुई, म्हारे देश पासो गाँव जाई। तो नेड़ी बाई कह्यो कि ना ना ठाकरो, यां की जाओ, रुको। तो ठाकर साहब उठे 10-15 दिन नेड़ी बाई सा गुडे रुक गया और नेड़ी बाई सा खूब सेवा कीनी। और 15वें दिन ठाकर साहब आपरे रवाने होण ढूका, तो नेड़ी बाई ने कह्यो, आपरे गळे री कंठी हती, वो कंठी बाई सा ने दी के ल्यो बाई सा, ए कंठी आपने हूँ दिराऊँ। नेड़ी बाई कह्यो, नहीं म्हारा धणी, म्हारा राज, ए तो म्हारे कंठी री जरूरत नहीं, पण कदे की कोंसड़ी री जरूरत, अपने भी बाई ने मोमेरो बीजो करां तो कोंसड़ी कह्या करां आज तारीख में, तो कोंसड़ी कदे जरूरत पड़ी तो थने बाई साहब याद करी। तो अब नेड़ी बाई रवाने, आप ठाकर साहब अभय सिंह जाता रह्या और पड़ोसियों रे मन में बहुत ही बुरा भाव आया कि 15-15 दिन कोई ठाकुर ने आपरे घरे रोक्यो है तो आ सती आपरो सत खो दियो वेला। करते करते माथे बरसात उड़ी, सब मालवे गियोड़ा, हाली बाल्दी और सब पाछा आया आपरे देश में। बड़ा ही राजी हुआ है और टाबरां लिए कोई बटियों लाया है, कोई रमणका लाया है और आपो आपरे पगे लागे है और सब राजी खुशी सब घरे आया है। और आए उपरांत और नेड़ी बाई रे घर रा जो पति जी रहता, उणरो नाम तो कोनजी। कोनजी होको पीता पीता आवे और कोनजी ने पड़ोसी मिल्यो। वे कह्यो के कोनजी, थे तो ग्या परा मालवे और लारे ठाने एक ठाकर आयो तो और 15 दिन आपरे अठे रुक्यो और अठे बैठो रह्यो। और जदे बालजी रे मन में आई कि ओ हो हो, जुलम हो गयो, म्हारी नेड़ी सत भूल गई। घरे आया कोनजी, नेड़ी बड़ा खुश हुआ और नेड़ी बाई पगे लागा तो कोनजी उरे लात मारी, लात मारी के अरे बालजी, म्हारो की दोष है और म्हारे लात क्यों मारी? तो कहे, ओ हो, थारे तो भाई, 15-15 दिन पर पुरुष थारे घरे रुक्यो, कुण हतो, कुण नहीं हतो, तू थारो सत डिगी। जदे वे कह्यो के भाई, मैं म्हारो सत नहीं डिगी, थे कई मने आरोप लगाओ। जदे कह्यो के मोती फाट्यो वींधता, मन फाटो कवेण, मोती फेर मंगाए लो, मन मिले नी मोल। मोती है, वो तो भले मार्केट मिले रो, बाजार मिले रो, पण मन कदा मोती मन दही, इनरो एक स्वभाव, फाटे पर मिले नहीं, करो करोड़ उपाय। मोती है, मन है, दही है, ईरो कोई उपाय नहीं है। एक बार फाट जाए तो फिर बार बार मिलनो आंजो है। नेड़ी थोरा किया तो बालजी बात जार रीहणो करे ओडे हुई गया है। और हुता हुता नेड़ी भी खाणो नहीं खाधो और बैठी बैठी करे आपे किया कामड़ा और केने दियो दोष। मैं आपे करे भलाई कीनी और भलाई म्हारे पाछी गळे पड़ी। अब नेड़ी बाई सा बैठा बैठा रोए। और बीजो दिन हुओ, कोनजी उठ्या, कांई रोए है चारणी, कांई थारे बालम ने याद करे है, कांई थारे तन याद करे है। और नेड़ी बाई सा ने बहुत गुस्सो आयो। और नेड़ी बाई सा कह्यो कि ए चारण, कांई तो तू मन में होच, कांई तो तू विचार कर, तू के कही रह्यो है। जद नेड़ी बाई कह्यो, यदि म्हारे में खोट होवे या अभय सिंह ठाकर म्हारे होमो देखियो होवे या मैं अभय सिंह होमो देखियो हो, तो म्हारे कोड निकल्यो, नहीं तो थारे कोड निकल्यो। और इतो तो वो सती रो कहणो है। और कोनजी रे शरीर रे मो कोड हो गयो पूरे शरीर रे, और खून बहे है, रसी बहे है, और बड़ो ही मतलब शरीर री हालत खराब हो गई है और शरीर सड़ गयो है। और नेड़ी बाई होश करने रुका, मैं कांई कर दियो, उल्टो काम कर दियो। और एक वा चारणी वाली सेवा करे है, गाबा पलटे है, खून बहे है शरीर रे मो, और बड़ो ही बुरी स्थिति रे मो शरीर हो गयो है। और गाबा पलटावे, सुखावे, रसी खून शरीर मो बहे। करते करते एक दिन बैठे एक जोगेश्वर आयो। वे जोगेश्वर कह्यो के भाई थारे पतिदेव ठीक तो हो जावे, पर एक काम करनो पड़े। की करनो पड़े? यदि 32 लखणो कोई राजपूत होवे, कोई छत्री वंश होवे, जिको की करे आपरे मोबी दीकरे रो माथो बाढ़े और उरे खून में यदि कोनजी ने स्नान करावे तो ये शरीर रो कोढ़ झड़ सके। अब नेड़ी कह्यो एड़ो 32 लखणो राजपूत कठम लाऊं? विचार करते करते एक दिन तळादा रो ठाकर अभय सिंह याद आयो, पर मन में विचार कियो, हूँ और म्हारे भाई रे बैठे न खाऊं तो हूँ राक्षसणी बदूंला। पण भाई भी विचार कियो, चलो के भाई ने समाचार कियो और आप आपरे पतिदेव ने ओडो लाया, ओडो लाए मुआ पर राखे और उन्होंने ले रवाना हुआ नेड़ी बाई और गांव रे गुंदरे जाए रबारी मिल्यो। रबारी ने कह्यो, थारे ठाकुर साहब अभय सिंह ने जाई कही कि बाहर थारी बहन नेड़ी बाई आपने याद करे। और ठाकर साहब नेड़ी बाई रो नाम हुण्यो अभय सिंह जी, पगों में उभराणो ही दौड़े आयो और पगे लागो, बाई, थारे की विपत्ति? तो विपत्ति मारे में ए पड़ी के थारे बहनोई रा मिनखे कोन भरिया और मारे बहनोई मारे मोले आखर निकलियो और थारे कोढ हो गयो। तो कोढ हो गई है मारे पति देव रे और हमें यदि मारे कोसळी करावे तो आपरे मोबी दीकरे रो कोई माथो बाढे, 32 लख रो राजपूत हुए और उरे खून में उरी स्त्री थाल घाल राखे और माथो बाढे और उए में यदि स्नान करावे तो मारे पति। तो अभय सिंह जी कह्यो, मारे एक दीकरो की, थारे तो सात दीकरा हुवे तो सातों रा ही माथा बाई थारे हानू हाजर है। और ठाकर साहब घरे गया और ठाकुरानी सा ने पूछ्यो के एड़ी बात है, यां माथो बाढणो। ओ हो हो, अपनो एड़ो भाग और चारण रे लिए माथो देणो पड़े। और तो आपे देण ने तैयार हाँ, म्हे राजपूत हाँ, और आपरे बेटे रो सिर जरूर देला। हमें वो बच्चे ने, खेलतो तो बच्चो, वीने स्नान करायो है गंगा जल में, और गांव गैर भेळो हुओ है कि ए केड़ी बहन है, ए केड़ी बहन है। और मैं कह्यो कि थे कह्यो तो ठाकर साहब चारणी ने अठा काढ नहीं। और ठाकर साहब बेटे ने गंगा जल में स्नान कराए, बाजोट लाए, माथे ऊभो राख्यो है, और तलवार म्यान बाहर कीनी है। बयान करे ने कह्यो, ठाकरानी सा कह्यो कि यदि थारे हाथ में नी चौंपीजे तो मने दियो तलवार। नहीं, ठाकर साहब कहे थे थाल पकड़ो। और उआ में तलवार चली छप, माथो थाल ने मों पड़्यो है और खून री धारा बोई है। और वे खून री धारा में ज्यां ही कांजी शरीर माथे पड़ी, कांजी रो शरीर कंचन हो गयो और कांजी शरीर में बाहर कंचन होने रोले बाहर आया। ओ हो ठाकर साहब, मैं बड़ो जुल्म कियो, आपरे माथे कलंक लगायो। पर जे चारणी नेड़ी बाई कह्यो, राजपूत तो आपरो धर्म निभा दियो है, चारण हमें थारो धर्म थू निभा। जदे कांजी माँ दुर्गा ने, माँ देवी करणी, माँ जगदम्बा ने अरदास कीनी है, हे देवी, मारी इज्जत राख चारणी, मारी इज्जत राख। और इतरे में तो अब देवी रो बागो हेलो हुओ है और वे माथे गंगा जल छांटो नाख्या है और कंवरड़ो सप देणो खड़ो हो गयो है और बिल्कुल गांव गैर राजी हुओ है, एड़ी खुशी मनाई है। तो एड़ा सनातनी संबंध चारण और राजपूतों रा रह्या है और भगवान करे आगे करणी माँ के एड़ा ही संबंध बण्योड़ा रहे। जय माँ करणी, जय माँ करधन किनियाणी। बात ने सुणजो और स्मरण करजो।